हाय हाय रे घरवा में छोड़ गइले देवारा नादान के भइल बाटे काल सखी हमारा उजान के हाय हाय रे घरवा में छोड़ गइले देवारा नादान के भइल बावे काल सखी हमारा उजान के बड़े लुधियानवा हमारा सजनवा पिया हमारा बारे में नहीं सोचता देवरा तो माल तारा पोछता बाहर में भतार साला नोचता देवरा तो माल तारा पोछता बाहर में भतार साला नोचता रिकॉर्डिंग बाय आरआरटी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादाना डीजे अखिलेश बाहर में भतार साला नोचता माई डियर भौजी कहता हमरे फेरा में उड़ा होता दिया के तेल सखी एही से खाली ना होता राजा खानी पाजा में पकड़ता मन लुलु बाता पेट ना भरता सखी भोरिए में पाना कर खोजता देवरे तो माल सारा पोछता बाहर में भतार साला नोचता देवरे तो माल सारा पोछता बाहर में भतार साला नोचता डीजे अखिलेश बाहर में भतार साला नोचता हाय हाय रे लागे न मनवा रहनवा देखी राइटर हनी लगे लागे नी दरदी ऋषि के छाती रही माटी में मिल के डटला पर रोए लइका खानी हो रुस जाला जाके चुहानी हो ए हो पिया के ख्याल दिल में कोचता देवरे तो माल सारा पोछता बाहर में भतार साला नोचता देवरे तो माल सारा पोछता बाहर में भतार साला नोचता घरवा में छोड़ गइले देवारा नादान के भइल बावे काल सखी हमारा उजान के बड़े लुधियानवा हमारा सजनवा पिया हमारा बारे में नहीं सोचता देवरा तो माल सारा पोछता बाहर में भतार साला नोचता देवरा तो माल सारा पोछता बाहर में भतार साला नोचता आरआरटी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादाना।